अमरनाथ यात्रा मार्ग पर मौसम साफ होंदे गै प्रशासन ने पवित्र गुफा दी तरफ जाने आह्ले बालटाल ते पहलगाम मार्ग पर अज्ज यात्रा गी इक बारी परतियै ब्हाल करी दित्ता ऐ। उत्थै गै जम्मू शा अज्ज अमरनाथ श्रद्धालुएं गी मौसम दे मिजाज गी मद्देनजर रखदे होई भगवती नगर स्थित आधार शिविर च किश देरी गित्तै कश्मीर दी तरफ रवाना करी दित्ता जाग ते एह्दे कन्नै गै बाबा बर्फानी दे दर्शनें गी घाटी गित्तै प्रस्थान करने आह्ले शिव भक्तें च काफी उत्साह दिक्खने गी बी थ्होआ। तुसेंगी दसदे चलचै कि 30 जुलाई शा शुरू होई दी अमरनाथ यात्रा च अजें तगर 65,000 थमां बद्ध श्रद्धालु पवित्र गुफा च विराजमान बाबा बर्फानी दे दिव्य दर्शन करी चुके दे न। उत्थै गै इस यात्रा दे दौरान अजें तगर पंज श्रद्धालुएं दी मौत बी होई चुकी दी ऐ। यात्रा प्रबंधन देशै भर च आने आह्ले श्रद्धालुएं गी बेहतर सुविधा देने दा प्रयास करा करदा ऐ ते आंतकी चेतावनी दे बाद बी यात्रा गी लेइयै सुरक्षा दे कड़े इंतजाम करी दित्ते गेदे न, जिसी लेइयै केई सख्त नियम ते कनून बी बनाए गेदे न, जिंदा श्रद्धालु बी सख्ती कन्नै पालन करा करदे न। बस बाबा ने कल रात को दर्शन बंद कर लिया था बाबा की कृपा से, और सुबह से चालू हो गया। अभी और बोल रहे हैं कि भाई चालू हो गया, यात्रा चालू हो गई। बाबा की कृपा से सब सफल हो गया, कोई टेंशन नहीं। बहुत अच्छी व्यवस्था बनाई है। हर लोगों के लिए अच्छी सुविधा है, खाने की, लेटने की, सोने की, कोई भी दिक्कत किसी भी आदमी को नहीं हो रही है। भोले के भक्तों के लिए यही रहे कि सब अच्छे रहे और भोले की मौज करेगी फौज। हमने सोचा था कि बारिश का कारण में हम लोग रुक जाएंगे, बट अमरनाथ ने हमारा ये सुन लिया। शायद हम लोग अभी 1 घंटा में सब रवाना देंगे, सब यात्री, चाहे कोई भी स्टेट से आए, हम लोग का जो इच्छा मनोबल पूर्ण होगा, यही बात है। सबका शुभ इच्छा चाहिए और प्यार चाहिए, मोहब्बत चाहिए पूरा इंडिया का। बाबा बर्फानी की।